मुख्यमंत्री भूपेश बघेल आज ले शुरू होवइया राजिम माघी पुन्नी मेला अउ शिवरीनारायण मेला के प्रदेशवासी मन ल दीस बधाई अउ शुभकामना। सीएम कहिस, राजिम माघी पुन्नी मेला म पूरा छत्तीसगढ़ के लोक कला संस्कृति के होथे दर्शन। राज्य सरकार ल केंद्र ले मिलिस बड़का झटका। केंद्र कहिस, सिर्फ 24 लाख मीट्रिक टन चाउर खरीदे के बाद सीएम के पीयूष गोयल से मिलना नइ आइस काम। पहिली 60 लाख मीट्रिक टन चाउर लेहे म बने रहिस सहमति। सीएम बैठक ल निराशाजनक बतात मामला म पीएम ले बात करे के कहिस बात। छत्तीसगढ़ म 31 मार्च तक स्कूल बंद करे के खबर म मंत्री प्रेमसाय टेकाम कहिस, कई न्यूज पोर्टल मन छत्तीसगढ़ म कोरोना के कारण 31 मार्च तक स्कूल बंद करे के खबर प्रकाशित अउ प्रचारित करत हे, जेन हरे निराधार अउ भ्रामक। मुख्यमंत्री भूपेश बघेल स्वतंत्रता संग्राम के महानायक चंद्रशेखर आजाद के पुण्यतिथि म करिस नमन। सीएम कहिस, चंद्रशेखर के जीवन आज भी हजारों युवा मन ला करत हे प्रेरित, ओकर देश प्रेम अउ साहस हे अनुकरणीय। अंबिकापुर म जिला कलेक्टर बीएन गोल्ड कंपनी 58 लाख रुपया के संपत्ति कुर्क करे के नोटिस करिस जारी। कलेक्टर ह सात डायरेक्टर मन ल भेजिस notice. Chit fund company BN gold ह रकम दुगुना करे के नाव म करे रहिस गड़बड़ी। अंबिकापुर म 45 किलो गोबर के चोरी। घोटरापारा कचरा प्रबंधन केंद्र सह शहरी गोठान म रखे गोबर के चोरी करत निगम के कर्मचारी पांच महिला मन ल पकड़िस रंगे हाथ। सख्त हिदायत के बाद महिला मन ल छोड़ देहे गइस। केंद्र सरकार कोविड पोर्टल अपडेट करे के कारण टीकाकरण रोके बर सब्बो राज ल दिहिस निर्देश। 27 अउ 28 फरवरी के नइ लगाए जाए कोरोना के टीका। अगला चरण देश म 1 मार्च ले 50 बछर के बुजुर्ग मन ल टीका लगाना हो जाही शुरू। 45 बछर के गंभीर बीमार लोगन ल घलो करे हे शामिल। दुर्ग म 13 बछर के नाबालिग नोनी संग होइस सामूहिक बलात्कार। नेवई थाना क्षेत्र के खदान म काम करइया मजदूर परिवार के नोनी संग छह लोगन करिन दुष्कर्म। मामला म पांच नाबालिग समेत छह आरोपी गिरफ्तार। राजनांदगांव जिला के खैरागढ़ वन मंडल के अंतर्गत गंडई वन परिक्षेत्र के ग्राम मगरकुंड म मादा तेंदुआ के शिकार के गुत्थी सुलझा लीस वन विभाग। शिकार करइया पांच आरोपी मन ल गिरफ्तार कर भेजिस जेल। मादा तेंदुआ ल मार के ओकर शरीर के अंग जैसे पंजा, खाल अउ मूछ निकाल लेहे रहिस आरोपी मन, जेला बरामद करिस वन विभाग के टीम। प्रदेश सरकार के बजट म 1 मार्च के होही पेश। प्रदेश सरकार ले इहां के व्यापारी मन संग उद्योग मन अपन बर मांगे हे राहत। एकर संग उद्योग मन औद्योगिक क्षेत्र म स्किल डेवलपमेंट सेंटर खोले के करिस मांग। बेरोजगार मन ला एकर मिल सकत हे जादा ले जादा फायदा। बिलासपुर वासी मन बर हे बड़का खुशखबरी। जिला म बहुप्रतीक्षित हवाई सुविधा के शुरुआत आगामी 1 मार्च के होही पूरा। ए संबंध म एलायंस एयर के बाद अब बिलासपुर म स्पाइस जेट के छह सदस्यीय टीम बिलासा देवी केवट एयरपोर्ट के निरीक्षण करे पहुंचिस। स्पाइस जेट बिलासपुर ले मेट्रो सिटी के कनेक्टिविटी के प्लान करत हे तैयार। प्रदेश म 1 मार्च ले आपके द्वार आयुष्मान अभियान के होही शुरुआत। छत्तीसगढ़ समेत 10 राज्य, मध्य प्रदेश, बिहार, मणिपुर जैसे कई अउ राज्य म निशुल्क बनही आयुष्मान कार्ड। स्वास्थ्य विभाग के आंकड़ा के मुताबिक ए अभियान ले प्रदेश म 65 लाख ले जादा परिवार ल मिलही लाभ। एकर बर हितग्राही मन चॉइस सेंटर म कर सकत हे संपर्क। बिलासपुर जिला के नगर पालिका तखतपुर म 15 वार्ड के पेंशन हितग्राही मन ला बुलाए रहिस एक संग सांस्कृतिक भवन म सत्यापन बर। 1500 हितग्राही पहुंचिन एके संग। बनाए रहिस मात्र एक काउंटर और उपस्थित रहिस केवल एक कर्मचारी। लगे भीड़ ला देख परेशान होके कर्मचारी कुछ समय बाद भाग गइस काउंटर छोड़। आदेश जारी करइया शीतल चंद्रवंशी ला पता ही नइ हे कि कै झन के होना हे सत्यापन। रायपुर नगर निगम के महापौर एजाज ढेबर मेयर इन काउंसिल के बलाइस बैठक। तुंहर सरकार तुंहर द्वार शिविर के होही समीक्षा। महापौर बताइस के बैठक म मुख्य रूप ले निगम के अवइया बजट के करे जाही समीक्षा। काफी समय ले लंबित पेंशन प्रकरण, निगम कर्मचारी मन के लंबित मेडिकल बिल, गर्मी के पहिली पेयजल व्यवस्था अउ टैंकर के खर्च कम करे ऊपर करही चर्चा। बलौदाबाजार जिला म नाबालिग नोनी के अपहरण करके शादी के झांसा देके दुष्कर्म करइया आरोपी ल 20 बछर के सुनाए गे सजा अउ 1000 रुपया के जुर्माना। ये सजा सुनाइस भाटापारा न्यायालय के विशेष न्यायाधीश। सुहेला थाना क्षेत्र म परिजन मन 8 मार्च 2019 नाबालिग बेटी के गुमशुदगी के दर्ज कराए रहिस रिपोर्ट। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह राज्य अउ ओडिशा के मुख्य सचिव अउ डीजीपी समेत अन्य अफसर मन ल करिस अवमानना नोटिस जारी। दूनों राज्य के मुख्य अफसर मन अपहरण मामला म कोर्ट के आदेश के बावजूद जांच अउ रिपोर्ट नइ करिस पेश। याचिकाकर्ता दूनों युवक घूमे आए रहिस जगदलपुर। आरोप हे कि पुलिस ओमन ला करिस अगवा अउ फिर विस्फोटक सामग्री के बरामदगी दिखा के करे रहिस गिरफ्तारी। रायपुर के उरला स्थित दिनेश कॉटन कंपनी म लगिस आगी। दमकल, नगर निगम अउ निजी फायर ब्रिगेड मिलाके कुल चार गाड़ी जुटिस आगी बुझाए बर। आगी लगे के कारण हे अज्ञात, नइ होए हे कोनो प्रकार के जनहानि, जांच म जुटिस पुलिस। धमतरी म रुद्रेश्वर महादेव मंदिर म दर्शन बर उमड़िस श्रद्धालु। महानदी म आस्था के लगाइस डुबकी। राजिम म ई मेला के होइस आगाज। कोरबा प्रेस क्लब के द्वारा आयोजित 10 दिवसीय स्वर्गीय केशव लाल मेहता क्रिकेट प्रतियोगिता के फाइनल मैच पुलिस 11 अउ बालको 11 के बीच खेले गइस, जेमा बालको 11 ह करिस जीत हासिल। मुख्य अतिथि के रूप म प्रदेश के राजस्व मंत्री जय सिंह अग्रवाल, महापौर राजकिशोर प्रसाद अउ बालको के एचआर हेड देवेंद्र मिश्रा होइस शामिल। जांजगीर चांपा जिला अंतर्गत अवइया नवागढ़ के राछाभाठा म ट्रैक्टर के पलटे ले ड्राइवर के मौका म ही होइस मौत। ट्रैक्टर के स्पीड जादा होए के कारण अनियंत्रित होके खेत म पलटिस, जेकर ले ड्राइवर प्रीतम पटेल के मौका म ही होइस मौत। आ रहे थे, फिर वो रोके, फिर हम लोग किनारे किए गाड़ी को, फिर वो आगे आगे निकला प्रीतम, फिर उसी को कुदाते कुदाते गया वो लोग, और फिर वो किनारे करके गाड़ी से उतर के भागने का प्रयास किया, तो पैर उसमें फंस गया और पैर भी टूट गया और सिर लगा और डेथ हो गया उसकी। तो ट्रैक्टर अनियंत्रित होके वहाँ खुद गिर गया, जिससे ट्रैक्टर का पहिया उसके सिर एवं पैर में चढ़ गया, जिससे उसकी मृत्यु हो गई। रिपोर्ट पर मर छत्तीसगढ़ राज्य के 2020-21 के आर्थिक सर्वेक्षण अउ सकल राज्य घरेलू उत्पाद जीडीपी के त्वरित अउ अग्रिम अनुमान ल लेके प्रदेश कांग्रेस संचार विभाग के अध्यक्ष शैलेश नितिन त्रिवेदी कहिस, भूपेश बघेल सरकार के नेतृत्व के संग बेहतर वित्तीय प्रबंधन गढ़े हे नवा मिसाल। मुख्यमंत्री भूपेश बघेल के सरकार के फैसला के कारण कोरोना महामारी अउ लॉकडाउन के बावजूद छत्तीसगढ़ के अर्थव्यवस्था देश ले हे बेहतर स्थिति म। पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह प्रदेश के कांग्रेस सरकार ऊपर निजीकरण के दोहरा मापदंड के आरोप। ट्वीट करके कहिस, भूपेश बघेल सरकार के खाए के दांत अलग हे अउ दिखाए के अलग। डॉक्टर रमन सिंह ह ट्वीट म छत्तीसगढ़ राज्य विद्युत वितरण कंपनी के निजीकरण ल लेके अखबार म छापे खबर ल अटैच करत कहिस कि एक तरफ ए सरकार नगरनार प्लांट के निजीकरण के करत हे विरोध अउ दूसर तरफ छत्तीसगढ़ राज्य विद्युत मंडल ल निजी हाथ म देके होत हे तैयारी। कांग्रेस सरकार के हे दोहरा मापदंड। बिलासपुर के जूनापारा पुलिस चौकी म शुक्रवार देर रात जम के होइस हंगामा। शराब के नशा म धुत युवक चौकी म घुस के करे लगिस मोबाइल ले वीडियो रिकॉर्डिंग। मना करे म अपन आप ल क्राइम ब्रांच के अफसर बता के ड्यूटी म तैनात कांस्टेबल ले मारपीट कर फाड़ दिहिस वर्दी। सूचना मिले ले दूसर कांस्टेबल चौकी पहुंच बीच बचाव करके शांत कराइस मामला। छत्तीसगढ़ के योजना, आर्थिक अउ सांख्यिकी मंत्री अमरजीत भगत प्रदेश के आर्थिक सर्वेक्षण 2020-21 ल रखिस विधानसभा के पटल म। एमा कोरोना काल म घलो कृषि अउ सेवा क्षेत्र म हो हे वृद्धि। एकर बावजूद छत्तीसगढ़ के मनखे के आय म आय हे गिरावट। राज्य के सकल घरेलू उत्पाद म घलो नकारात्मक वृद्धि के लगाए जात हे अनुमान। मुख्यमंत्री के घोषणा, सब ल फ्री म कोरोना टीका लगाए ले इनकार करही केंद्र सरकार, त छत्तीसगढ़ म राज्य सरकार लगवाही वैक्सीन। बिलासपुर के कोनी थाना क्षेत्र म ऑनलाइन ठगी के खेल थमे के नइ लेवत हे नाव। बुजुर्ग के मोबाइल नंबर बर आधार कार्ड वेरिफिकेशन करे के झांसा देवत 1 लाख रुपया के होइस ठगी। ऑनलाइन प्रोसेस के नाव म खाता ले दू बार म काट लिहिस रकम। एकर बाद बुजुर्ग थाना पहुंच कराइस एफआईआर दर्ज। कंपनी के निजीकरण संबंधी खबर ल छत्तीसगढ़ स्टेट पावर कंपनीज के चेयरमैन अंकित आनंद दिहिस भ्रामक करार। कहिस, बलौदाबाजार सहित प्रदेश के कोनो क्षेत्र के विद्युत व्यवस्था संबंधी कार्य के फ्रेंचाइजी देहे के संबंध म नइ लेहे गए हे कोनो निर्णय। स्टेट पावर जनरेशन, ट्रांसमिशन अउ डिस्ट्रीब्यूशन म कंपनी के निजीकरण के कोनो प्रस्ताव राज्य सरकार करा नइ हे विचाराधीन। म विधायक रंजना साहू घाट के करिस अवलोकन। मेला म अवइया श्रद्धालु मन ल परेशानी झन हो, एकर बर व्यवस्थागत अवलोकन कर अधिकारी मन ल दिहिस आवश्यक निर्देश। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह उच्च शिक्षा विभाग के रिक्त सहायक प्राध्यापक हिंदी के पद मन के चयन सूची करिस जारी। अभ्यर्थी मन ल लिखित परीक्षा अउ साक्षात्कार म प्राप्त अंक मन के मेरिट क्रम के आधार म वर्गवार चयन सूची करिस जारी। नारायणपुर म अबूझमाड़ पीस हाफ मैराथन 2021 के विजेता बनिस जवान अनीस थापा। शांति के संदेश ल लेके 11,797 एथलीट्स मन लगाइस दौड़। हस्तशिल्प विकास बोर्ड के अध्यक्ष विधायक चंदन कश्यप अउ आईजी पी सुंदरराज मैराथन म करिस शिरकत। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत आज परिणय सूत्र म बांधिस 3300 जोड़ा। रायपुर म 240 जोड़ा के होइस विवाह। मुख्यमंत्री भूपेश बघेल दिस आशीर्वाद। प्रदेश के 22 जिला मन म एक साथ सामूहिक विवाह के होवत हे आयोजन, जेमा तीन ईसाई अउ एक मुस्लिम समेत 240 जोड़ा बंधिस विवाह के बंधन म। सामूहिक विवाह म पहली बार आम जनता बर ऑन the spot वैवाहिक प्रमाण पत्र बनाए के रहिस व्यवस्था। राजधानी रायपुर म बांग्लादेश लीजेंड्स के पहुंचत हे टीम। ये बीच राज्य शासन तीन देश बांग्लादेश, वेस्टइंडीज अउ श्रीलंका के खिलाड़ी मन ला क्वारंटाइन ले देहे हे छूट। उहें इंग्लैंड अउ दक्षिण अफ्रीका के खिलाड़ी मन ला 7 दिन तक रहना होही क्वारंटाइन म। कोरोना जांच रिपोर्ट आए तक खिलाड़ी मन नइ मिल सकय लोगन से। आज ले डोंगरगांव विधानसभा क्षेत्र के लाल बहादुर नगर म विधायक दलेश्वर साहू के द्वारा लोक मड़ई कार्यक्रम के आयोजन करे गइस, जेन म मुख्यमंत्री भूपेश बघेल होइस शामिल। कोरोना के बाढ़त मामला के बावजूद आयोजन के विरोध अउ मुख्यमंत्री ले बेरोजगार मन ल रोजगार देहे के मांग करे बर भाजयुमो काला झंडा दिखाए के तैयारी म रहिस, जेकर ले पहिली पुलिस प्रशासन द्वारा भाजयुमो जिलाध्यक्ष सहित लाल बहादुर नगर के कार्यकर्ता मन ल कर देहे गइस नजरबंद। रिहाई बर डोंगरगढ़ शहर भाजयुमो द्वारा एसडीओपी ल सौंपे गइस ज्ञापन। रायगढ़ भाजपा युवा मोर्चा के नवनियुक्त अध्यक्ष विनायक पटनायक बरमकेला अउ सारंगढ़ सहित रहिस अन्य मंडल के दौरा म, जिहां बरमकेला मंडल म युवा मोर्चा के कार्यकर्ता मन फटाका फोड़त बाइक रैली निकाल के नाराबाजी करत करिन भव्य स्वागत। कोरिया जिला के मनेन्द्रगढ़ म एक दिवसीय धरना प्रदर्शन के दौरान गोंडवाना पार्टी के प्रदेश अध्यक्ष संजय कमरो ह भरतपुर सोनहत विधानसभा म होवत रेत उत्खनन ल लेके राज्य मंत्री गुलाब कमरो ऊपर साधिस निशाना। कहिस, एकर पहिली रेत आंदोलन म अपन आप ल लाए रहिस आगू, लेकिन सत्ता म आए के बाद घलो होवत हे रेत के अवैध खनन। सम्मानित कमरो जी जरूर ये रेता के आंदोलन से अपने आप को आगे लेकर आए थे, किंतु सत्ता में जैसे जाने के बाद उसके गुलामी कर रहे हैं। सीपत संकुल के दर्राभाटा स्कूल म शिक्षा जागरूकता कार्यक्रम होइस संपन्न। महतारी मन कोरोना काल म लइका मन ल शिक्षा के प्रति करिस जागरूक। लइका मन ल घरेलू वातावरण ले जोड़त शिक्षा के प्रति मानसिक विकास करे के दिहिस जानकारी। मौका म श्रीमती सावित्री सेन अउ समन्वयक प्रमोद पांडे रहिन उपस्थित। मौका म 40 लइका मन के संग उंकर पालक रहित शिक्षक मन के संग उपस्थित। तखतपुर म फर्जी मास्टर रोल भरे अउ मनरेगा कार्य म अनियमितता के जांच म सही पाए के बाद जिला पंचायत कार्यालय ले रोजगार सहायक ला करे गइस बर्खास्त। उहें सचिव ला निलंबित करे अउ सरपंच के विरुद्ध पद ले पृथक करे के कार्यवाही करे के दिहिस आदेश। ए पहली मौका हे जब कोनो पंचायत के महत्वपूर्ण पद म बइठे तीन व्यक्ति के ऊपर कार्रवाई के आदेश होइस एक संग जारी। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला ला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के साथ।